हाय फ्रेंड, रउआ लोग कैसन बानी जा। हम आप लोग के छोट भाई सिंगर कैमूरी उपेंद्र आप लोग के पैर छू के प्रणाम करतानी। आज हम बहुत दिन के बाद लाइव आइल बानी। आज मन कर दिला से लाइव आवे के, अपने भाई लोगन से, भैया लोगन से कुछ संदेश देवे के रहिला। जे हमनी के देश में लॉकडाउन लग गई बा, ओके पालन बहुत अच्छा से हो रहल बा। सब कोई मिल के करत आनी जा हमनी के, और करे के भी चाहिए। काहे कि हमनी के देश में ऐसा महामारी आ गई बा कि बहुत तेजी से फैल रहल बा। आज यही महामारी खातिर पूरा देश अपने अपने घर में बा, और कितना परेशानी हो रहल बा। यह महामारी के खत्म करेला माँ भवानी से, माँ विंध्यवासिनी से, मुंडेश्वरी माता से, जगदम्बा माँ से दो लाइन गीत के माध्यम से आप लोग के कुछ बतावल चाहतनी और सुनावल चाहतनी। बाटे अर्जी सुनाए महतारी, आइल कोरोना बाए गो महामारी। बाटे अर्जी सुनाए महतारी, आइल कोरोना बाए गो महामारी। देश में मचौले बाटे बड़ा हाहाकार हो, देश में मचौले बाटे बड़ा हाहाकार हो। काली रूपवा धके मैया कहरना संघार हो, काली रूपवा धके मैया करना संघार हो। तोहरे ललनवा माई छोटा कड़ से डेराइल बा, डरन के मारन माई घर में लुकाइल बा। तोहरे ललनवा माई छोटा वायरस से डेराइल बा। माई के रहते बेटा घर में लुकाइल बा। तनिका सा नजर फेरा, तनिका सा नजर फेरा और लेके अवतार हो। काली रूपवा धके मैया करना संघार हो, काली रूपवा धके मैया करना संघार हो। देखी, माँ विंध्यवासिनी से यह प्रार्थना बा कि हे माँ, जल्दी से हमारा देश के कोरोना जैसा महामारी से आजाद कराई और भगाई, संहार करने करा के। अपने भाई खाती, अपने भैया लोगन खाती दो लाइन गीत के माध्यम से कुछ संदेश देहल चाहतानी। छोट भाई बानी, कुछ मन में विचार आई था तो बोल देहल चाहतानी।
हर घर से न बहरी निकली हा, घर से न बहरी निकली हा, और आइल महामारी हो। घर से न बहरी निकली हा, आइल महामारी हो। छुअल त गइल भैया, छुअल त गइल भैया, ऐसन बा बीमारी हो। छुअल त गइल भैया, घर से न बहरी निकली हा, घर से न बहरी निकली हा, आइल महामारी बा। छुअल त गइल भैया, छुअल त गइल भैया, ऐसनी बीमारी बा। छुअल त गइल भैया। घरवे में लक्ष्मण रेखा बना के तू रही हा, हाँ घरवे में लक्ष्मण रेखा बना के तू रही हा। हथवा के अपना साबुन सैनिटाइजर से धोई हा। घरवे में लक्ष्मण रेखा बना के तू रही हा। हथवा के अपना साबुन सैनिटाइजर से धोई हा। जरूरी काम से बाहरी निकली हा, जरूरी पड़े तो बाहरी निकली हा। बड़ा मजबूरी बा, जरूरी पड़े तो बाहरे निकली हा। बड़ा मजबूरी बा, घर से ना निकली है भैया, ऐसनी बीमारी बा। छुअल त गइल भैया, छुअल त गइल भैया, ऐसनी बीमारी बा। घर से ना निकली है भैया, घर से ना निकली है भैया, आइल महामारी बा। घर से ना निकली है भैया, आइल महामारी बा। छुअल त गइल भैया, छुअल त गइल बच्चावा, छुअल त गइल चाचा, ऐसनी बीमारी बा। छुअल त गइल बबुआ, ऐसनी बीमारी बा। नमस्कार, प्रणाम। कैसन गीत लागल जरूर अपन राय सलाह कमेंट करके देही जा। बहुत अनपढ़ कलाकार बानी और आप लोग से मिले के मन किलस तो लाइव आवे के पड़ल। आशा ना बल्कि विश्वास बा कि आप लोग के आशीर्वाद हमेशा मिली और मिलत रही हमेशा छोट भाई के। काहे कि कलाकार खातिर तो श्रोता ही होकर भगवान होलन, लेकिन हम कलाकार कौनो ना, आप लोग के छोट भाई, आप लोग के बेटा, आप लोग के पुत्र समान बानी, आप लोग के भाई समान बानी। छोट भाई समझ के जरूर आशीर्वाद देही जा। हमारा ऑफिशियल चैनल जेकर नाम बा सिंगर कैमूरी उपेंद्र, चैनल का नाम बा कैमूरी उपेंद्र, ओकरा के जरूर सब्सक्राइब करी जा। आप लोग से हाथ जोड़ के निवेदन बा, तभी हमरा के आशीर्वाद मिली। और हमार गाना कोई भी चैनल पे बा, सुन के जरूर कमेंट में बताई जा कैसन बा। और अभिषेक भाई कैसे हैं आप? देख रहा बाड़न हमके अभिषेक भैया, जौन हमारे प्रिय मित्र बाड़न। और रवि कुमार भैया, नमस्कार प्रणाम भैया, कैसन बानी आप? चंदन जी, चंदन भैया कैसन बानी?
बहुत अच्छा लगा था कि आज हम रउआ लोग के देख रहल बानी, लाइव आइल बानी, रउआ लोग से बात कर रहल बानी। मुकेश भैया, का हाल चाल बा भैया, कैसन बानी? नमस्कार प्रणाम। अभिषेक कुमार, जय हो जय हो जय हो भैया, जय हो। थैंक यू।